पंडवानी गायिका आरपीएफ इंस्पेक्टर तरुणा साहू ला मिलिस आइकॉनिक हॉनरेरी अवार्ड। छत्तीसगढ़ के गाथा गायन के सबले जुन्ना परंपरा पंडवानी के कापालिक शैली के बड़का कलाकार तरुणा साहू ला कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडिया नई दिल्ली म आइकॉनिक पीस अवार्ड काउंसिल डहर ले पंडवानी Folk and Traditional Award of Chhattisgarh खातिर आइकॉनिक हॉनरेरी अवार्ड ले सम्मानित करे गे हवय। ये बात के आरो तरुणा साहू ह अपन सोशल मीडिया ठीहा म शेयर करके दे हवय। ये मौका म ओमन फोटो अउ वीडियो तको साझा करे हवय। जानबा होवय के पंडवानी गायिका तरुणा साहू ह रेल सुरक्षा बल राजनांदगांव म इंस्पेक्टर हवय। ओमन नानपन ले ही बहुत प्रतिभाशाली हवय। पढ़ाई के अलावा संगीत म तको ओकर रुचि रिहिस। उंकर स्कूली शिक्षा जवाहर नवोदय विद्यालय माना कैंप रायपुर म होए हवय। उहें उंकर भेंट पंडवानी के पर्याय कहे जाने वाली पंडवानी के कपालिक शैली के पुरोधा पद्म भूषण डॉक्टर तीजन बाई ले होइन। तहन फेर ओमन पंडवानी म रम गे। तरुणा साहू जी मन घलोक पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई के मयारुक शिष्य मन म एक हवय। रेल सुरक्षा बल म इंस्पेक्टर के नौकरी करत ओमन लोक कला के सेवा म तको रमे हवय। प्रदेश के सबो बड़का मंच म प्रस्तुति दे के संग ओमन अयोध्या महोत्सव म शानदार पंडवानी के प्रस्तुति दे हवय। कतको राष्ट्रीय पुरस्कार उनला लोक कला के क्षेत्र म मिले हवय। पाछू दिन ओमन ला आईबीसी 24 न्यूज कोति ले आयोजित एक कार्यक्रम म बॉलीवुड अभिनेत्री शिल्पा शेट्टी डहर ले शक्ति सम्मान 2024 ले सम्मानित करे गे रिहिस। प्रदेश के कई सामाजिक संस्था उनला पुलिस अउ लोक कला के सेवा खातिर सम्मानित करे हवय। श्रीमती तरुणा साहू ह वर्तमान म छत्तीसगढ़ प्रदेश साहू संघ के सांस्कृतिक प्रकोष्ठ के संयोजिका हवय। देश विदेश म पंडवानी कला के सोर बगरइया पद्म विभूषण डॉक्टर तीजन बाई ह अपन आप म एक लोक कला के यूनिवर्सिटी आय। ओकर बारे म कतको पढ़े लिखे जाय कमतीच होही। तीजन बाई जी ल भारत सरकार कोति ले प्रतिष्ठित सब्बो पुरस्कार मिल चुके हवय। जेकर अलावा ओमन ल देश विदेश ले कतकोन अउ बड़का सम्मान मिले हवय। तीजन बाई के शिष्या मन के गोठ करे जाय तो न सिर्फ छत्तीसगढ़ बल्कि देश विदेश म तको ओकर परंपरा ल आगू बढ़ाए म लगे हवय, जेमा एक नाम प्रमुख रूप से तरुणा साहू के भी आथे। ओमन मात्र 3 साल के उमर ले पंडवानी के शिक्षा ग्रहण करे हवय। कतकोन मंच म तीजन बाई के संग कार्यक्रम साझा करे हवय। आजकल तीजन बाई जी बीमार हवय अउ तरुणा साहू जी अपन गुरु पद्म विभूषण तीजन बाई के सरलग सोर खबर लेवत रहिथे, उनकर सेवा करत रहिथे।